गंबट में ख़बर ॾींदा हलूं। गंबट वेझो ॻोठ सोबदार कलोड़ में यूसी मुनवराबाद जे मुख़्तलिफ़ ॻोठनि खे मिलाईंदड़ मुख्य रस्तो पको न थी सघियो आहे। स्कूल ईंदड़ वेंदड़ मासूम ॿार सख़्तु परेशान आहिनि। मासूम ॿार गंदे पाणी में किरण रोज़ जो मामूल बणिजी वियो आहे। बरसातुनि ऐं ज़मीननि जो पाणी बीहण रोज़ जो मामूल बणियल आहे। ईंदड़ वेंदड़ ॻोठाणा ऐं शागिर्द सख़्तु परेशानियुनि खे मोह ॾेई रहिया आहिनि। इलाइक़े वासियुनि जो इहो चवणु आहे। ख़बर नाज़रीन अवां सां हिकु ॿीहर शेयर कंदा हलूं। गंबट खां गंबट वेझो ॻोठ सोबदार कल्होड़ो में यूसी मुनवराबाद जे मुख़्तलिफ़ ॻोठनि खे मिलाईंदड़ मुख्य रस्तो पको थी न सघियो आहे। स्कूल ईंदड़ वेंदड़ मासूम ॿार सख़्तु परेशान आहिनि। मासूम ॿार गंदे पाणी में किरण रोज़ जो मामूल बणियल आहे। बरसातुनि ऐं ज़मीनुनि जो पाणी बीहण रोज़ जो मामूल बणियल आहे। ईंदड़ वेंदड़ ॻोठाणा ऐं शागिर्द सख़्तु परेशानियुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। इलाइक़े वासियुनि जो इहो चवणु आहे। पको रस्तो ठाराए ॾेई परेशानी ख़त्म कई वञे, इलाइक़े वासियुनि पारां इहो मुतालबो कयो वियो आहे। ख़बर शामिल कयूं पिया। गंबट वेझो ॻोठ सोबदार कलोड़ो में यूसी मुनवराबाद जे मुख़्तलिफ़ ॻोठनि खे मिलाईंदड़ मुख्य रस्तो पको न थी सघियो आहे। स्कूल ईंदड़ वेंदड़ मासूम ॿार सख़्तु परेशानियुनि खे मोह ॾियनि पिया। मासूम ॿार गंदे पाणी में किरण रोज़ जो मामूल बणिजी वियो आहे। बरसातुनि ऐं ज़मीननि जो पाणी बीहण रोज़ जो मामूल बणियल आहे। ईंदड़ वेंदड़ ॻोठाणा ऐं शागिर्द सख़्तु परेशानियुनि खे मोह ॾेई रहिया आहिनि। इलाइक़े वासियुनि जो चवणो आहे त पको रस्तो ठाराए ॾेई परेशानी ख़त्म कई वञे। ख़बर नाज़रीन अवां सां शेयर करे रहिया आहियूं। गंबट खां स्कूल ईंदड़ वेंदड़ मासूम ॿार सख़्तु परेशानियुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। बरसातुनि ऐं ज़मीनुनि जो पाणी बीहण रोज़ जो मामूल बणियल आहे। ईंदड़ वेंदड़ ॻोठाणा ऐं शागिर्द सख़्तु परेशानियुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर बणियल आहिनि। पको रस्तो ठाराए ॾेई परेशानी ख़त्म कई वञे, इलाइक़े वासियुनि पारां मुतालबो कयो वियो आहे।